साहब जा दोस्त तव्हांखे मालूम थियो हूंदो, तव्हां ॾिठो हूंदो, असीं 29 आहियूं हिते मेंबर। उन्हनि मां हिते सिंध जे इशू ते मां अकेलो बीठो आहियां हिते हिकिड़ो। जनाब स्पीकर साहब, जनाब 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 स्पीकर साहब, असांजो ज़मीर, असांजी गैरत असां सां गॾु आहे। असांखे पंहिंजो ज़मीर इजाज़त नथो ॾियनि अहिड़े इशू ते। जनाब स्पीकर साहब, हिन रेज़ोल्यूशन जी मां मुकम्मल हिमायत कयां थो। ही सिंध धरती जो इशू आहे, ही असांजी ज़मीन जो इशू आहे। धरती असांजी माउ आहे, असीं पंहिंजी माउ जी हिफ़ाज़त चङी तरह करे ॼाणूं। असीं हमेशह पंहिंजी धरती माउ जी हिफ़ाज़त कई बि आहे। इंशाअल्लाह जेतिरो ताईं ज़िंदा आहियूं इंशाअल्लाह कंदा बि से। बाक़ी मां तव्हांखे इहो गुज़ारिश कंदुसि त गॾोगॾु ॿ लफ़्ज़ त असांजे ज़िले घोटकी में जेके तूफ़ानी बरसातूं आयूं, असांजा जेके फसल तबाह थिया, पुटी जो फसल मुकम्मल तबाह थी वियो आहे। ऐं उन खां पोइ नकली दवाऊं, ज़राअत खातो सफ़ा असांजो नकली दवाऊं, नकली ॿिज, असांजा ज़मींदार ख़ुदकशी करण ते मजबूर आहिनि। हू बि तव्हांजा आहिनि, घोटकी ज़िले जा ज़मींदार बि सिंध जो हिसो आहिनि। ख़ुदा रा जेको आसो उन्हनि खे बि कुझु जेके उन सां ज़्यादती थी आहे, नकली दवाऊं, उन ते एक्शन खयो वञे। नकली दवाऊं विकिरो कंदड़नि ते ऐं ज़मींदारनि खे ऐं आबादगारनि खे कुझु रिलीफ मिलियो वञे। बाक़ी हे जेको सिंध धरती जो इशू आहे, बाक़ी ॿियो को करे या न करे, मूंखे इहा बि ख़बर आहे हिन तकरीर खां पोइ मुंहिंजे मथां प्रेशर बि थींदा। इहा बि मूंखे ख़बर आहे, उते पंहिंजी पार्टी जो ज़ोर बि पवंदो। इहा बि मूंखे ख़बर आहे। इहा बि मूंखे ख़बर आहे, मूंखे पंहिंजी पार्टी वारा ज़ोर बि ॾींदा, तंग बि कंदा ऐं प्रेशर बि ॾींदा। ही पंहिंजो मौक़िफ़ वापसि वठण जे लाइ बि चवंदा। पर मुंहिंजो मौक़िफ़ इहो आहे त सिंध धरती जे पाणी जे फुड़े फुड़े जी बि असीं हिफ़ाज़त कंदासूं ऐं सिंध धरती जे फुट फुट जी बि असीं हिफ़ाज़त कंदासूं। वॾी महिरबानी, मां हिन रेज़ोल्यूशन जी हिमायत कयां थो। वॾी महिरबानी। पाकिस्तान ज़िंदाबाद। फिरदौस साहब जहिड़ो हशर थिए तव्हांजो बि।